दिलदार है जे कॾहिं इहो कमदार साम्हूं आयो न अहिड़ी त धमाल कंदोदास त सॼी ज़िंदगी यादि कंदो। यार कानू शहीद अब्दुल रहीम गिरोड़ी जो ज़ियारत करे पोइ हिन कमदार खे था ॾिसूं। शहबाज आया बोतला किथे तू किथे तू किथे देखूं सददा अली वाला देखूं सददा अली वाला सोना लगदा अली वाला सोना लगदा अली वाला अली मौला मौला अली मौला अली मौला मौला अली मौला।
अली वाला किसी भी मैदान विचों जा सुन ले सुन ले सुन ले नहीं ओ भजदा अली वाला सोना लगदा है अली वाला सोना लगदा है अली वाला सोना लगदा है अली वाला अली मौला मौला अली मौला सोना लगदा है अली वाला सोना लगदा है अली वाला सोहना लगदा है अली वाला सोहना लगदा है अली वाला किसी भी मैदान विचों जा सुन ले सुन ले सुन ले नहीं ओ भजदा अली वाला सोना लगदा है अली वाला सोना लगदा है अली वाला सोना लगदा है अली वाला अली मौला मौला अली मौला अली मौला मौला अली मौला सौट भले कॾहिं आई पंहिंजो कुकड़नि जो महल सोट सुभाणे अनवर वारे उताक ते वॾेरे शहबाज खान जो कुकड़ पंहिंजो दुआ कर त कामयाब थियूं अदा हां बंद कुकड़ जो मेड हा पुट हली हलजे बाबा हा दा पंहिंजे कुकुड़ खां इहो वॾेरे जो कुकुड़ अलाए कीअं थो खटे सरदार हल हली किथां शिकार करे अचूं हा साथियो वेठे शींहं बि बुख मरी विया आहिनि सरदार असां नांग नांग जो मिट्टी खाईंदासीं सरदार हुकुम खपे तव्हांजो सरदार हल हली किथां शिकार करे अचूं साथियो जे इहा ॻाल्हि आहे पोइ त हलो मुल्क में जूं पायूं Yo शिकार
सुंदर खैर तो है अॼु वॾा पेर कया अथई तुंहिंजे मुंहं में को सैनी में लॻल न आहे जो फिल्म ॾिसण आयो आहियां वॾेरे घुरायो अथई मूंखे चई त पाण सां गॾु ताणियो अचीस कमदार थोरो सवलो ॻाल्हि आहे मां वॾेरे जे कड़ ते वेठल न आहियां ठीकु आहे तूं हल मां शाम पहुची वेंदुसि हा हा पर जल्दी कजा इन जो वरी कमदार खे पंध कराई कमदार इहो खानो वारनि खे मुंहिंजो नियापो ॾिनो या न हा बाबा साईं चई आयो आहियां पहुचण वारो हूंदो अस्सलाम वालेकुम रईस वालेकुम सलाम खानो वे बाबा खानो वे खानो खुश है जोर बियो खैर है खैर गांव वई तो खैर ताई की घुरायो थो बाबा खैर है हाने ॻाल्हि इहा आहे जो ये मारे ब्लॉक में तुझा जेके 5 एकड़ आहिनि तो इने जो सौदो करणो आहे असुल तोखे ख़ुशि करे छॾंदासीं बस वडेरा बस एक लफ्ज वक्ते न कानो बस शहबाज खान बस बने ने वरण जा सौदा ता जड़ा लीमा करा वडेरा कंदान असा जड़ा गैरतमंद न वाह बुद्धि जन खानू असां सां जेको तो दुश्मनी कई आहे इहो तोखे ॾाढी महांगी पवंदी सुठो हिन में आहे त इहो ज़मीन जो टुकड़ो मूंखे लिखी ॾेई छॾ छो त मां शहबाज खान आहियां शहबाज खान ऐं शहबाज खान शींहं आहे शींहं जंहिं ते कड़के ख़तम हा खानो तुझी इहा मजाल जो अदा वॾे सां ई पियो ॻाल्हाई त हैबत खान नाग है नाग जे नाग सां वेर विधई त डकजी बाबल साईं मुंहिंजे सम्झ में त कुझु वधीक ॻाल्हायो कानू के तव्हांजे दुश्मनी जी का बि परवाह न आहे छो त कानू ख़तरनाक आहे ऐं कानू जी गाड़ी ते सिर्फ़ दुश्मन जो ही नालो लिखल आहे दुश्मन जो हा तोखे बि ॾिसी वठंदुसि अमन खान ख़बर ई नथी पए त शहबाज खान कहिड़े क़िस्म जो माण्हू आहे हा दा हते तो रुगो फडो कंदो अमन खान वॾेरनि खे ग़रीबनि जो हॾ ॾोखी हुअणु खपे रईस ॿुधो आहे त शहबाज खान ग़रीबनि खां ज़बरदस्ती ज़मीन लिखाए पियो वठे ख़ैर छॾियो हिननि ॻाल्हियुनि खे कंदार तूं वञ ऐं ज़मीन जी सार संभाल लई बाबा वडेरो त सुर कंध में पइजी वियो एतिरी ज़मीन हूंदे बि तुंहिंजो ढो कोन थो थिए बाबा ही वडेरो शहबाज खान आहे न ही पंहिंजा 5 एकड़ ज़मीन फबाइण थो चाहे हा दा फिर वञे भली वञे पर वडेरनि खे ज़मीन लिखे न ॾींदासीं पार पुट छा था करे सघूं ये ज़ालिम खे या 5 एकड़ बनी ॾियणी पवंदी ए बाबा न बनी ने बरन जा सौदा मुर्स माण्हू न आहिनि कंदा हा ओ पुट जेकी तव्हांजी मर्ज़ी
छा पिया ॾिसो कॾहिं औरत कोन ॾिठी आहे सुहिणा साईं अॻे तौर तूं जाम ॾिठियूं अथऊं पर तूं हिन ॻोठ में मूंखे नई थी ॾिसण में अची। हा ऐं हिते तव्हांखे नई ॾिसण में अचांसि थी। शहबाज़ खान जी भेण आहियां। शहर में पढ़ाई करण लाइ वई हुअसि, पढ़ाई करे वरी वापसी अची वई आहियां। पर तूं केरु आहीं ऐं तव्हांजो नालो छा आहे? सुहिणा साईं मुंहिंजो नालो खान आहे ऐं ॻोठ वारा मूंखे प्यार में खानू खानू चवंदा आहिनि। मां हिन ई ॻोठ में रहंदो आहियां ऐं तव्हां पंहिंजो नालो ॿुधाइणु पसंदि कंदा? मां पंहिंजो नालो तव्हांखे ॿिए ठाम ॿुधाईंदसि। वे अहमद खान वे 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 अहमद खान दिलदार खे घणा ॾींहं थी विया आहिनि, यादि ई कोन कयो अथऊंसि। जेको भले तव्हां फोन करे वठो। सरदार हथियार ऐं बारूद पाण घटनि पण बेले में की रही सघंदासीं। घबराए छो थो? रईस ईसा खान वेठो आहे, उन खां हथियार घुराए था वठूं। हा रईस ईसा खान अॾे ख़बर दिलदार कीअं पियो वक़्तु गुज़रे? हा रईस वक़्तु ॾाढो सुठो पियो गुज़रे पर कुझु हथियार ऐं बारूद जी ज़रूरत आहे। दिलदार तूं बेफ़िक्र थी, मां सुभाणे हथियार ऐं बारूद मोकिले थो ॾियां। महिरबानी। यादि कंदो रहिजांइ। चलो हाणे ख़ुदा हाफ़िज़। सरदार छा चयो रईस ईसा खान? रईस चयो हथियार ऐं बारूद सुभाणे मोकिले ॾींदुसि। सरदार रईस हमेशह असांखे ॾुखे वक़्त में कमु आयो आहे। पर सरदार असां त रईस लाइ अॼु ताईं कुझु बि नाहे कयो। हा साथियो इहे थोरा रईस जा ज़रूर लाइबा। असां बि यारनि जा यार आहियूं। खानू तूं हिते कंहिंजे इंतज़ार में बीठो आहे? सुहिणा साईं मां त तव्हांजे ई इंतज़ार में बीठल आहियां। जॾहिं खां तव्हां सां मुलाक़ात थी आहे मुंहिंजूं रातनि जूं निंडूं फिटी वियूं आहिनि ऐं तव्हां त पंहिंजो नालो ॿुधाइण ई पसंदि नथा कयो। खानू मुंहिंजो नालो सोणी आहे ऐं तूं मूंखां ईअं सरेआम न मिलंदो कर छो त अदा वारा वॾा ज़ालिम आहिनि। असांखे हिते केरु ॾिसी वठितो त मुंहिंजे घरां निकिरणु बंदि थी वेंदो ऐं तोखे हिते ॻोठ में रहण कोन ॾींदा। सुणी तूं सिर्फ़ु मुंहिंजो साथ ॾे, बाक़ी इन्हनि ज़ालिमनि खे मुंहुं ॾियण जे लाइ खानू में दम आहे। ठीकु आहे मुंहिंजो तव्हां खां मरण ताईं साथ रहंदो। ठीकु आहे सोना साईं मां हाणे हलां थी। सोटा बुख भी ॾाढी लगी आहे। अदा अलाए छो देर कई आहे। अदा वो तो पहुंचण वारो हूंदो हाणे। अदा सची मानी खाओ। अदा थोड़ी देर थी वई तव्हांखे बुख त लगी हूंदी। हा पानी खोल। अदा तव्हां खणी घरल असां कमु करे अचूं था। अदा वञा थो। चदा अरे छोरा तव्हांखे मूंखे केतिरा भेरा चयो त पंहिंजे कमु न कयो पोइ बि ॿुधो कोन था। लॻे थो तव्हांजे दिमाग़ में सी जी भरियल आहे। सी जी कमदार ये ज़मीन असांजी आहे बड़े जे पीउ जी न आहे जो तूं ई पियो ॻाल्हाए। तोखे कमदार विचूं पाए ॾिसंदो वॾेरा त पंहिंजी जात ॾियनि। वरी जे ज़मीन ते पैर बि रखियो अथई न इन ज़मीन में दफ़न कंदो साईं।
आऊं भी पुछ सां डंडो आहियां पुछ सां हल कंदड़ हल ॾे वञी पंहिंजे वॾेरे खे तव्हां छा कंदो वॾेरो पुछ सां डंगाणी निपुड़े सारा कढी छॾींदासीं हल हल पुछ सां डंगणो छोट हल तलूं घर कमदार जो थियो मथो ख़राब अची हलो अच सफ़ा तू ही थो इन जोड़े में ॾाढो जानी ठही थो तू मेरा बटे ॿिया भी वॻा से फेराए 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 ॾिसण साई मूंखे सफ़ा तू ही थो जोड़े में ॾाढो जानी ठही थो तू मेरा बटे ॿिया भी वॻा से फेराए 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 रब्बो जाने इहो भला कहीं समझायो थी सुरे में जो तेरो पंजे लपते लगायो थी रब्बो जाने इहो भला कहीं समझायो थी रब्बो जाने इहो भला कहीं समझायो थी लखन जी सोना अजो लोड लही थो इन जोड़े में ॾाढो जानी ठही थो तू मेरा बटे ॿिया भी वॻा से फेराए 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 पाराए तोखे सोन जी जंजीर मां दिल थी चवे कढा तो सा तस्वीर मां गिची में पाराए तोखे सोन जी जंजीर मां दिल थी चवे कढा तो सा तस्वीर मां दिल थी चवे कढा तो सा तस्वीर मां वेझो अचो मुखां छो परे रही थो इन जोड़े में ॾाढो जानी ठही थो तू मेरा बटे ॿिया भी वॻा से फेराए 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 साडे रखा तोखे पंजे साह में रखी वेहा खोरे खानी तोखे पंजे चाह में सुल्तान साडे रखा तोखे पंजे साह में रखी वेहा खोरे खानी तोखे पंजे चाह में रखी वेहा खोरे खानी तोखे पंजे चाह में मोर वांगे टप
ॾेई छो मूंखां टही थो इन जोड़े में ॾाढो जानी ठही थो तू मेरा बटे ॿिया भी वॻा से फेराए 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 ॾिसण साई मूंखे सफ़ा कुही थो इन जोड़े में ॾाढो जानी ठही थो तू मेरा बटे ॿिया भी वॻा से फेराए तू मेरा बटे ॿिया भी वॻा से फेराए पानी कोने लगे होते खड़िया तुझी इज्जत थी कोने कलाक जो वेठा आयो अञा तोखे चांहि नथी मिले हिते अधु कलाक पूरो थियो होटल वारो तुंहिंजो चवण ई नथो करे अंदर चांहि जो आसरो आहे छा तो अजय साईं घुरायो आहे चाय मिली वेंदो अरे वो जगह आई चली मेरी जो नंबर दिया रहा यार तोखे जो रखी फसी दी असांजो वरी घेरे जो मोटी कोने जो किसो में पैसो आएगा छोकरा चाय खड़ी आयो खा ठाव करे जा छोकरा बाबा इनके ही रखबो ही ना ये होटल है घर को नहीं वो ही रखबो ते तुम्हें मारे गिरा के ही दे क्या ही तो नहीं मालूम माता जी को तो हाजिर है आजकल माण्हू पंहिंजे पाण खे छा था सम्झनि अदा गिरदे वाले हिकु वारियूं हथनि में से टोपियूं नरार ते आउं शाबाश खां जो कमदार आहियां अगरि कुझु वॾो थियां पोइ हिन जूं मस्तियूं न टोड़ियूं त मुंहिंजो नालो बि कमदार विचूं न आहे छो त विचूं पुछ सां ॾंगारियो आहे हा यार दिलदार कमदार जो थियो मथो ख़राब ॾाढी मगी अथसि हिकिड़ो न सटको हिनखे ॾियूं भले इनखे ख़बर पवे हा ॿी ॻाल्हि कयो अथई अॼु कुटको थी वञे तुंहिंजो छा सलाह आहे सोट मलूक हा सोट पोइ उथो त ॾियोसि कुटको कमदार छा चओ बाक़ी हाणे हिनखे झंझट थी वियो मौत खां पोइ हिनखे छॾिजां यारा तू खैर कजा मुझे पोए जो झोल जा कुत्ता लगाए जो मार खुदा की पोए किड़े पासे वने
हाँ मालूक अच्छा अच्छा रे भा बोले भा मुझे तो लगा दुश्मनी को कमदारी करी दुश्मनी गरीब मुझे ऐसे तो दुश्मनी का भा बस कमदार बस। अरे रे तू वडे रेंड के भर क्यों रही? तू मुझी 5 एकड़ जमीन पर बैठ तो चाहे अरे नी जमीन में ताके दफन कंदुस ऐं होटल ते वही छातो चेड़े दारू पियोड़ी असां बुज़दिल आहियूं भाई आहियूं मरण चाहते ना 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 बस मलूक सरदार चलियो किथे मरी न पे ने भागो बचाओ। वालेकुम कर खबर खानू अजकल परेशान पिया नजर अचो। शहबाज खान तो तंग करे छॾियो आहे रोज़ पूरा केस थो करे ऐं पुलिस जे हथां कुटराए पियो। जेकॾहिं तव्हांजी इजाज़त हुजे मां उतां लॾो खणी तव्हां वटि पहुचां। हा खानो ही जमीन तुंहिंजी आहे बेफ़िक्र थी हलियो अच असांजो तोसां साथ रहंदो। हा रईस तव्हांजी वॾी महिरबानी पोइ असां अॼु लॾो खणी अचूं था। हाण गाड़ी वगैरह आहे या ट्रैक्टर ट्राली मोकिले जा कानू? गाड़ी जो बंदोबस्त करे आयो आहियां मोकिलाए कोन। ना ना ईसा खान उन छोरे खानू जो साथ पे ॾें इहो सुठो नथो करे छो त पाण ॿई वॾेरा आहियूं ऐं तुंहिंजी भलाई इन में आहे त तूं इन जो साथ न ॾे न त तू छा कंदे? गरीबन सां एतिरो ज़ुल्म करण छॾे ॾे त किथे पछतायो न पवई। वॾेरनि खे त गरीबन जो हमदर्द हुअणु खपे ईअं न त असां उन्हनि जे वात मां गिरह छिके कढूं। शहबाज खान मुंहिंजी ॻाल्हि कन खोले ॿुधी छॾ। जेकॾहिं इन्हनि जो नालो वरितई त ईसा खान खां तोखे केरु नथो बचाए सघे। धमकियूं न ॾे ईसा खान मां तुंहिंजे हिन धमकियुनि में डिॼण वारो न आहियां ऐं मां तोखे ॿुधाए छॾियां थो त आईंदे असांजे विच में जेको आयो त उनजो लाश मिलंदो कंहिं चौक ते पियल। शहबाज खान असांजे तॾहिं जे वजह असांखे धमकियूं तुंहिंजी इहा मजाल जो ईसा खान वांगुरु न फिटाईंदो। मां शहबाज खान आहियां शहबाज खान ऐं शहबाज खान शींहुं आहे शींहुं शींहुं जे मुंहुं में जेको आयो उहो ख़तम थींदो ख़तम। अचो
सरदार सरदार क्या थियो थी सरदार मां आया शहबाज खान जे कमदार के जमीन तेरी से आया हाँ दोस्तों हाँ जो खबर आंदो थी अज इन कमदार के तेरे जोड़े था मारू सरदार इन कमदार के तज बचण न खपे हाँ सरदार इन बासा गरीबन ते वडा जुल्म कया आहिनि ओ सरदार जेको तुझो हुकुम सरदार अॼु इन कमदार खे मारे इन जो लाश वॾेरे शहबाज खान ॾे तोहफ़ो करे मोकिलियूं था त पोइ दुकान जी करो किथे कमदार वञी घर पहुचाए अचो कमदार चिट्टा जा रही है बाहर वजो जोया मुखे दर्श जियो और केतरा नहीं भंजदो जरूर तसाने वारे में दो न अचो बाबा सही कमदार छा गाल है बुधा सही छा गाल है यो लालो दिलदार बने इने मुते गोली जी पछता तो वसा गली यो मेरे क्या गुजारे वने बाबा सही दिलदार जी या मजाक मुझे कमदार ने मथा बोलियो तो वसाए अदा जे कने इने दिलदार के छड़े लो सी ने तो यो असा ते हथियार सिधा कदे देर न कंदो तो करे हाणे इने के मरणू पवंदो मरणू बाबा सही मु तो के अग भी चयो त इनो जो बंदोबस्त कयो पत्नी हले छा कयो लगे तो मुखे वडो सी कुछ न कुछ करणो पवंदो नबत कौन ओ यो पंजो यार दिलार कॾहिं कमी दो अदा पाण वारे यार दिलावर जो बि हाल कोन्हे को जो दिलदार असांजे माण्हुनि खे वठी दौड़ाईंदो हाणे हिनजो बिलो करणो पवंदो छो त शहबाज खान शींह आहे शींह ऐं शींह जंहिं ते कड़के उहो ख़तम असुल ख़तम कालू अज पाण रे यार शहबाज जो कमदार पे अचे अल्लाह खैर करे अल्लाह खैर कंदो दा वालेकुम सलाम दे खबर कमदार की अचण थियो ड्राइवर मुखे रईस मोकिलियो आहे त ये छोकरा खानू ऐं मलूक मुंहिंजे कदमनि में हुजनि और ये छोरा खानू ऐं मलूक इन्हनि खे रईस जे कदमनि में छॾींदुसि हे रईस खे जब बेफ़िक्र थी ये सुभाणे के ॾींहं में मिलंदुसि छो दिलावर दिल ॾींहुं पुॼाणे दिल कटण पुॼाणे हाँ कमदार सुभाणे के ॾींहं में छोकरा है तोखे मिलदा उते ठीक है पर हुकुम कजो तेसि ताईं मां बि वॾो थी ईंदुसि रैस जो हुकुम अखियुनि ते वेद पंहिंजो तॾो अथई वञे माशाअल्लाह हथ खे हलाए वठो ईअं कमु कोन थींदो कानू मलूक तव्हां अगरि शहबाज खान घुरायो आहे जो गौर शहबाज खान जो हुकुम न मञंदो उनखे दिलावर
लाइ शाहबाज खान जे कत मन मुंहिंजी फिटो कंदो। आदिलावर खान अवा गिलिया होदा भाड़ ने भूतन के असा मुर्स मानो आयो मुर्स मानो अरे हल द्रावर असा बड़े जे करे ते वेठल आयूं। सरदार इना दिसो बस जो हुकुम करा सोगो हल रे हल तू असा के छा सगो कंदई। खानो सरदार सां वात न हण। द्रावर इन किदड़ जो टोलो वठी तू खानू के अगवा करण आयो है या तुझी भूला। हाँ हाँ भूला दिया खबर दे वठो न। बाबा सही मुंह तो क्या है ना आवाज थी कुछ कर दो सर अजी ने छोरे खानू के फांसाया पत्ता के बैठा हुआ सही। हां इतना किस असुर तो दिल खुश करे सही। हां उठारे छड़ी। हां बच्चों तो सुनानन के खबर पहुंची शाहबाज खान साटकण सारो आए ॾिठो। के खिलाफ असांजी ज़मीन तोड़ाई अरे असां सां बात अटकाई हाणे तोखे ख़बर पवंदी त हैबत खान सां दुश्मनी जो अंजाम छा थींदो। शाहबाज खान जे नंगन में तोजी अज तुनी अड़ी त हालत कंदुस राज ॾिसंदो राज राज बड़ेरा इतरो जुल्म कर जो सुबानी बर्दाश्त करे सके। शाहबाज खान तुझी भलाई इन में आ जो मुखे मारे छड़ जे मां भजी वस तो तू जिंदा कोन रहते कोन रहते। खानुड़ा अरे तुझे बचने का साइरस ने तो कैसे मारे मारे कद्दू कर झंडा से। हाँ अरे मनु के खेल पानी थोड़ो पियायो तो खबर पड़े से वरना नहीं खड़े होते। अरे मनु को तू छाचे हनाई के मिली पर जो पार के थाने ऐ मत मत तो समझी। हां कौन के तो मा हो चल कर तुसे जो तो जो लाश इतने खाई जा कुत्ता। छोटे
तू दिल वडी कर जे हितां बची वियासूं त प्लान घुराइणा नाहिनि थींदा नाहिनि। अदा वॾा मां त चवां थो हिन ॿिन्ही खे ख़तम करे छॾियो छो त अहिड़ो मौक़ो वरी न मिलंदो। मलूक यार खानू जाओ मत। जाओ पानी बस। मलूक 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 होश कर यार खानू। खानू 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 यार खानू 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 यार खानू घबरा ना मैं दिलदार आया दिलदार ये खबर ये जुल्म तो सके कयो यार दिलदार ये जुल्म मूंसां वॾेरे शहबाज खान वारनि कयो आहे ऐं दिलावर धाड़ेल बिन्हनि सां गॾु आहे। मुंहिंजी 5 एकड़ ज़मीन आहे उन्ही जे पोयां जी काहे पिया आहिनि मूंखे दरपदर करे छॾियो अथनि। वॾेरे शहबाज जो इहो मजाल। हा दिलदार ये वॾेरे शहबाज खान असांजे वॾा ज़ुल्म कया आहिनि। ये तुंहिंजो ई साथ रहियो त असां वॾेरे शहबाज खान जो जीअं जंजाल कंदासीं। यार खानू पोइ अॼु ॾींहुं खां वठी तूं बि असांजे टोले में शामिल थी ऐं गॾिजी दुश्मन खां पलांद वठंदासीं। अचे ही वठ थिया वठ दुश्मन खां पलांद। यार दिलदार जेकर तो हथ में हथियार ॾेई टोले में शामिल कयो तो मूंखे कसम आहे ज़द धरती जो मां हिननि जो जीअं जंजाल करे छॾींदुसि। जेकर मूं न कयो तो मुंहिंजो नालो बि खानू न आहे छो त खानू खर दिमाग़ आहे ऐं खानू जे गोली ते सिर्फ़ दुश्मन जो ई नालो आहे दुश्मन जो।
मां त तव्हांजे मोहबत में मदहोश थी वियो आहियां, पर तव्हां वतो था ज़मीननि जा सैर कंदा। साईं तव्हां तो मोहब्बत में मदहोश थी विया आहियो। मुंहिंजे नेणनि मां निंड ई उॾामी वई आहे। मूंखे घर में सुकून ई नथी अचे। सुणा साईं, त पोइ अचु पाण अहिड़े तरफ़ था हलूं जिते सुकून ई सुकून आहे। मां बि तव्हांखे अहिड़ो तोहफ़ो प्यार जो ॾेई थी वञा, उहो संभाले रखिजो। माण्हुनि जो वक़्तु त ॾिसो, असीं कमदारी कयूं, ख़र्च कयूं, ही सही वक़्त में पिया घुमनि ऐं पिया खाइनि। बसि कमदार हक़ जे भाग सां रीस कोन्हे। वञी वॾेरनि खे ॿुधा, पाणे बंदोबस्तु कंदा छोकिरे। हल कमदार। मुझो प्यारो आको सारे सांढे रखी जाए, मुझे हथ जो रुमाल के नदी जाए, मुझे हथ जो रुमाल के नदी जाए। मुझो प्यारो आको सारे सांढे रखी जाए, मुझे हथ जो रुमाल। मुझो प्यारो आतो सारे सांढे रखे जाए, मुझे हथ जो रुमाल के नदी जाए, मुझे हथ जो रुमाल के नदी जाए। मुझो प्यारो आतो सारे सांढे रखे जाए, मुझे हथ जो रुमाल। मुझो प्यारो आतो सारे सांढे रखे जाए, मुझे हथ जो रुमाल के नदी जाए, मुझे हथ जो रुमाल के नदी जाए। मुझो प्यारो आतो सारे सांढे रखे जाए, मुझे हथ जो रुमाल।
सां सारे सांडे रखी जाए मुझे हथ जो रुमाल के न दी जाए मुझे हथ जो रुमाल के न दी जाए मुझो प्यारो तो सारे सांडे रखी जाए मुझे हथ जो रुमाल। बाबा सही इहो छोकिरो खानो कोन्हे इनखे बनी में ॾिसी तव्हांजी भेण सां हो त ॾिसी आहियां सही छा पियो कंदा बाबा सही कूड़ करियां तव्हांजूं ॿई अखियूं चट खानो जी या मजाल जो असांजे नंगनि में अखियूं थो विझे असांजी इज़त में जंहिं अखि विधी आओ हुनजा दोडा छिक करे छॾींदुसि पता मूं तव्हांखे पहिरीं चयो त औरतुनि जो ज़मीन ते वञणु मुनासिब न आहे पर तव्हां बादशाह माण्हू मुंहिंजी ॻाल्हि ॿुधी अणॿुधी करे छॾी अदा इन खानूअ खे नक में नथ विझी सॼे बाज़ार में न नचायमि त मुंहिंजो नालो बि मूसा खान न आहे छो त मूसा खान जो वेर कारी हर ते पेर हाणे त हिन जो अहिड़ो त आशा कंदुसि तुंहिंजूं 7 पीढ़ियूं यादि कंदियूं 7 पीढ़ियूं छो त शहबाज खान शींहं आहे शींहं ऐं शींहं जे साम्हूं जेको ईंदो उहो ख़तम हा सुणे ॾे ख़बर काॾे वई हुई छो अदा ख़ैर त आहे मां त ज़मीन ते घुमण वई हुयसि ज़मीन ते घुमण वई हुई यानी छोरे खानू सां मिलण इन खानू खे इहा ख़बर न आहे त शहबाज खान शींहं आहे शींहं ऐं शींहं जे साम्हूं जेको आयो सो ख़तम खानू त मुंहिंजी मोहबत आहे बस तुंहिंजी इहा मजाल जो खानू सां वञी मिली न टके जे छोकिरे जे करे तूं पंहिंजे भाउ जी इज़त दाव ते थी लॻाई हल त कुझु कद करा हल यार खानो खैर त आहे न्यापो कयो थी यार दिलदार अहिड़ी का बि ॻाल्हि कान्हे पर वॾेरे शहबाज खान जी भेण असुल दिलि में जाइ करे वई आहे हुनजी बि मोहबत सां आहे या तूं मजबूर आहे यार हुनजी बि मोहबत मूंसां आहे पर वॾेरे शहबाज खान वारनि हींअर हुनखे क़ैद करे छॾियो आहे त पोइ छा सोचियो थी सोचण वरी छाजो आहे यार दिलदार अॼु राति कंहिं बि सूरत में सुहिणे जो दीदार करणो आहे कोई भले छा बि थी वञे हर हाल में हलणो आहे पोइ खानो तुंहिंजो हुकुम खपे मां तोसां गॾु आहियां ठीकु आहे यार दिलदार पाण वारे कड़ ते जेका वॾी टाले थी न उनजे हेठि मुंहिंजो इंतज़ारु कजां मां अची वेंदुसि त ठीकु आहे शहबाज खान सां फिटाइण जो इहो ई अंजाम थींदो वञण ॿुधाएसि वञी ईसा खान खे पंहिंजे भाउ जो लाश खणाए वञे मारे छॾियो न ये नथो थी सघे चौथियो कूड़ आहे साईं सच आहे
अच दिलदार यार दिलदार तू हिते होशियार थी बीजा मां सोनी सां मिली अचां थो जे कॾहिं खतरो महसूस थिए मथे फ़ैर कजां मां सम्झी वेंदुसि यार खानू तू बेफिक्र थी वञ मां हिते बीठो आहियां पाण ठीकु आहे खानू तूं हिते तव्हांखे के ॾिठो त कोन्हे मूं त सोचियो तव्हां मूंखे विसारे छॾियो सुणा साईं मां तोखे कीअं थो विसारे सघां तूं त मुंहिंजे साह में समायल आहीं पोइ हिन क़ैद मां मूंखे आज़ादु करे वठी आहे सुणा साईं अॼु न कुझु सब्र कर मां जल्द तोखे हिन ज़ालिमनि जी क़ैद मां आज़ादु करे हमेशह जे लाइ वठी वेंदुसि इहो खान जो तोसां वाइदो आहे मूंखे हुन ॾींहं जो इंतज़ारु रहंदो तव्हां पंहिंजो ख़्यालु रखिजो ख़ुदा हाफ़िज़ यार दिलदार शेर ॾाढी देर कई आहे शेर इहो दियो अनु वॾेरे हैबत खान खे हींअर बनी ते आउं ॾिसी आयो आहियां वाह यार वाह जी ख़बर आंदी थी तो जड़े यार ते मुंहिंजो नाज़ आहे नाज़ छो त खानू खर दिमाग़ खानू जे गोली ते सिर्फ़ दुश्मन जो ई नालो हूंदो आहे दुश्मन जो हाँ सोट वो वडेरे हैबत खान के मारे उन्हीं जो लाश वडेरे शहबाज खान के तोहफ़ो करे मोकिलियो था त पोइ अॼु हैबत खान खे बचणु न खपे नारे हैदरी अचो कमदार इन फारोन के पानी दे बचा इनके भाण पाण कुछ इनकी सफाई वफाई करा तो यार सब मोरजी आन सभी आन सुठा थी वेंदा रे बाबा पानी पीअण लाइ कोन्हे तव्हां हिन जी ॻाल्हि था कयो पर अला माने का खुदा कंदो अची वेंदो मां स्टे सां ॻाल्हायां थो पानी पाण खे मिली वेंदो मिली में खानो मुखे माफ कर मुझो दरअसल डोह ना है ये सब कुछ अदा वडे जो है सब कुछ अदा वडे जो है मुखे माफ कर यार मुखे माफ कर इसो मुखे माफ करो कुर्ब करो मुखे माफ करो न मां वाकई मां गलत आया मां तस्लीम कया थो पर हाने मुखे माफ करो जरूरी नहीं गाल जी का माफी होती है प्लीज मुखे माफ करो हैबत खान तू माफी जो लायक ही नहीं अरे तहां जड़े जालिमन सा जड़े मिस्कीनन जा घर बर्बाद करे छड़िया अरे तहां न हुजो त सा थारे ली न थियूं हाने मां ये न कस प्लीज मुखे माफ करो यार मुखे माफ करो आई तेरे मां एडी गलती न कंस ये सब कुछ तवा जो या मैं तवा के तो दई छड़िया बस हैबत खान बस एक लफ्ज वक्त न जेकरे तो के माफ कयम ती संत धरती कि कड़ी माफ न कंदी छो त तहां जड़ा ज़ालिम धरती ते हूंदा पर ये असां जड़ा गरीब हथन में हथियार खणी छड़ेल थींदा तू अज मरदे हर हाल में मरदी तू तो मेरे शाबाश जो दादो भाऊ तो ते वडा नाज हुआस अज हथ में मुझे
वडेरा अज तोखे मारे तुंहिंजो लाश वडेरे शहबाज खान में तोहफ़ो करे मोकिलींदासीं। भली शहबाज खान खे ख़बर पवे त असां सां फिटाइण जो अंजाम छा थींदो आहे। मूंखे माफ़ करियो यार, मूंखे माफ़ करियो। वाकई आउं ॾोहारी आहियां, मुंहिंजूं ग़लतियूं आहिनि, पर सभ खां वॾो ॾोहारी त अदा आहिनि। उन जे हुकुम सां मूं जेको कुझु कयो पियो कयो। हाणे मूंखे माफ़ करियो यार, हाणे मूंखे माफ़ करियो। वडेरे खे पाण सरदार वारा ॾिसंदा, पाण अली कमदार खे ॾिसूं था। न वडेरा न, अॼु तूं मरदे मरण लाइ तयार थी। अज वडेरे शहबाज खान के खबर पौंदी तो खानू सां फिटाइण वारे जो अंजाम छा थींदो आ। छो त खानू जे गोली ते सिर्फ दुश्मन जो ही नालो लिखियल आ, दुश्मन जो। मरियो टरड़ो, हिन त असांखे ज़लील करे छॾियो। आउं बि वॾो थी कम अहिड़ा कंदुसि। वॾी कमदार वॾेरे खे ॿुधा, हिते कमु घणो थियो, निकिर कमदार निकिर। अचो बाबा सही हुजूर ज़ुल्म थियो, कहर थियो, कहर बाबा सही। कमदार हैबत खान किथे है? हैबत खान राम नाम सत्य थियो, वो चोरे खानवर मारी छॾियो। ना चओ त इहो कूड़ आहे। हैबत खान खे नथा मारे सघे कानू। अदा हैबत खान के कानूर नथा मारे सघन। न ईअं नथो थी सघे। खानू अदा खे मारे पंहिंजे मौत खे दावत ॾिनो, मौत खे। छो त मूसा खान जो वेर कारी हर ते पेर। अदा खानू तो यो सजा वडो जुल्म कयो, वडो कहर कयो। खानू मुझे कुंदर भाग के मारे तो पंहिंजे मौत के सर कयो, मौत के। अदा खानू हाणे पंहिंजे कफन जो बंदोबस्त करे छॾ। असीं तुंहिंजा महिमान आहियूं, महिमान। बाबा साईं, ऐं मां तो असां सां ज़ुल्म थियो, पर इहो सुठो थियो बाबल जो भई आहे। न त मुंहिंजा त बच्चा ॿेर ते चढ़ी वञनि हा। हिन लाइ त पोइ बि तव्हां वेठा आहियो बाबा साईं। ऐं त राति खां रोई रोई मरण जो थियो आहे बाबा। बाबा साईं, अलाह जी मर्ज़ी, जंहिंखे मारे जंहिंखे बचाए उनजी मर्ज़ी। हेलो यार दिलावर,
मां शहबाज खान पे ॻाल्हायां। अरे शहबाज खान की याद कई दिलावर खे की जाडी खुटा है ना। हाँ दिलावर एक मामूली छोरो सफ़ा गिची में पइजी वियो आहे। अॼोके ॾींहं में हुन जो मूंखे लाश खपे, लाश। अरे इन छोरे जो मूंखे नालो ॿुधा। हाँ वो सावर खान जो पुट खानू आहे, खानू। पंहिंजे पाण खे अलाए छा बि सम्झे। कीअं बचंदो इनखे इहा ख़बर ई न आहे दिलावर दिल ॾियण बि ॼाणे दिल कटण बि ॼाणे। ठीकु आहे रईस तुंहिंजो कमु ईअं सम्झी वियो थी वियो। ठीक है खुदा हाफिज। ठीक है साथियो अज पंहिंजे यार शहबाज खान फोन कयो है पर इन खानूड़े जो लाश खपे। ओए तव्हांजो छा ख्याल है? सरदार यो खानो हिकिड़ो त ना पर इन जो पूरो खानदान खत्म करे ईंदासीं। सरदार अॼु उन्हनि मां कंहिंखे बि ज़िंदा न आहे छॾणो। सरदार असां सिर तिरी ते खयो था हलूं। ओ तव्हांजो छा ख्याल आहे? सरदार ओ अचो साथियो। पुटो बाबे के पानी से प्यार। हाँ बाबा खड़ी तो अचा। अरे तू क्या मुझे घर में आयो है? खबर पड़ा किथे तुझे पुट मलू कई खानूड़ो। चुप क्या तुझे कहो के मां खानू में पड़ा तो के खबर न है मां ही दिलावर आया। छत दिलावर दिल डेढ़ बजाने दिल कटड़ बजाने। तो छा करने खानू के बस पड़ा मरण लाए तैयार थी रे। बाबा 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 अरे जालिम तो मुझे बाबा ने मारो आओ तो कौन छड़ींदुस। पाने यो खानूड़ो मलूक पंहिंजे लाशन ते अची रोंदा। अच्छा बाबा बाबा अदा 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 खानू अरे ये भी मलूक ने बच्ची करे वही खानू है मलूक के सलाम करे। दिलावर दिलावर भजियो पर घया नहीं भजी थी डेठ खानू जे बारे में जरूर थी चौथ खानू खर दिमाग़ खानू जे गोली ते सिर्फ दुश्मन जो नालो लिखल आहे। अदा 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 दिलावर बाबा के मां दिलावर दिलावर जेकड़ी तोखे गोली सां परोड़ रखम तो मुंहिंजो नालो खानो न आहे
ना मलूक खड़ीस बाबा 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 अदा अदा चाचा बाबा चाचा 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 अद्दा अरे नंदाल मन करो कर को तो दिलावर दिलावर जे करी तो के गोली सा परूड़ न कयम मुझे नालो कानून है कानून जे गोली ते सिर्फ दुश्मन जो नालो लिखला दुश्मन जो चाचा बाबा चाचा बाबा दिलावर तो असांजे चाचे के मारे सुठो न्याय कयो तुंहिंजो असीं जीअं हराम करे छॾींदासीं हराम कमदार मत आओ मरी जाओ कमदार मूंखे सॼो मूं कहिड़ो ॾोह कयो वञो मूं कहिड़ो वञो ॾोह कयो वेठी असांखे हुकम आहे तव्हांखे शबाज़ ख़ान जो मूं बाबा कॾहिं तव्हांखे ॻोठ वारनि खे तंग कयो आहे अरे ठकीस दिलावर तो क्या समझो तो कानू के मारने तो आसान है ना कान के मारण जले दिल खपे दिल वहां तहा जले जुद्ध वतन है पाण खे मुश्क माण्हू सम्झंदो आहे अॼु माण्हू लाइ तयार थी रहे घणा नहीं मस्ती कई थी अॼु आयो आहे असांजे वारे में यार कानू घबरा ना तुझे यार दिलदार अची वियो काफिया मरदा असां अॼु कौन बची में खड़े त कानू असांखे तंग कयो हई तोखे मौत जा न सुमारींदासीं कानू मां तयार थी अची बि दिलदार पंहिंजा पैर पक्का कर अचे पे दिलावर दिल दिल गुजारे दिल कदर गुजारे दिलावर जी गोली सां को बि तकलीफ़ न बचो तुझा लाश कांडो किथे खाइदा किथे मलूक है कौन बचने जानी जी गोली मरण लाइ तयार थी रहे
दिलावर तू जातो समझी मां तो के अज जीरो छड़े ॾींदुस न अज हर हाल में ता तुझो लाश वींदो लाश खबर पड़ के अजय दी खानो अजय दी खानो मलोक मारी रे करती खानो पाण खे मुझो को भी डोन है मुझो को कयो सबरे शहबाज खान जे करे चवण दे कयो है मुझो को भी डोन है हनु मुके माफ करे छर मुके माफ करे छर दिलावर तू माफी जो लायक कई नहीं अरे जालिम वडेरन जे चवण ते असा जरा मिस्किन जा अरे जालिम तहा घर बर्बाद करे छड़िया अरे तहा जरा जालिम न हुजन तथा गरीब अजी हथ में हथियार खणी थारे ली न थियूं थारे ली न मरण लाइ तैयार थी अजय थी मरी वियो मरदूत अड़े ज़माने वारो अज ॾिसो हिननि जो असर अड़े असीं हर टाइम चवंदा आहियूं हर वक्त चवंदा आहियूं त ग़रीबनि ते ज़ुल्म करणु बंदि कयो छा रखियो हिननि जेलनि में छा रखियो आहे हिन खून नदियुनि में अड़े कई ॻोठनि जा ॻोठ वीरान थी विया कई माण्हुनि जा हज खाली थी विया ज़माने वारो मां तव्हांखे हथ थो वधां ग़रीबनि सां ज़ुल्म न कयो शहबाज खान मां चई थो शहबाज खान हिम्मत कर मुझसे खान दिल में क्या बना बचे मार के झोले का कुत्ता आ गया शहबाज खान आज खबर पहुंची तो केर किखे तो मारे मुझे लाशन जा ढेर लगाए चढ़ींदुसि सवाल पाण खे
खाना वो के खुद ही खड़े तक के शिकार जा घर बस कर तोखे मुझे और प्लान पुराना नाइन थींदा मन लाइ तैयार थी नवीद अब मेरा चंदो तो पिली खबर के जी कमदारी न कजा पर जे बच्चा तो थी ठठ वेंदा कमदार पानी के मुके बाप सजी गलती बहुत सारा जो है आ मिसकी नेरा नो है दुआ कर तो से पागल सही मुके माफ कर गिरीश ते तुझे पटको लाजने पेड़ ने रखा मुके माफ कर मुके माफ अच्छा तू प्यार बस कमदार बस तो खेत मां करीब माफ कोन कंदुस इन जंग जी शुरुआत तो कया न मरिया महदूद अड़ेड़ा जालिम कमदार न हुजन तसा गरीब हथ में हथियार खणी अॼु थाड़ेली न थियूं अच्छा सर ini वॾे ज़ाल में ये छे ना जबार खान अजी तू न बचदी मरियो शहबाज खान अड़े जमाने वारो अज ॾिसो इन दुश्मनी जो अंजाम छा रखियो आहे दुश्मनिन मंझि अड़े इन दुश्मनिन कई ॻोठनि जा ॻोठ वीरान करे छॾिया कई नौजवान गभरू कुसजी विया अड़े कई मारनि जा हंज ख़ाली थी विया कई भाउरनि जा भेण जुदा थिया ज़माने वारो मां तव्हांखे हथ थो ॿधां बंदि कयो इहे छेड़ा सुणी